धीरे धीरे सब लोग ऊपर आ जाइए। मंजली दादी हैं, आइए कहेंगे कि जुग जुग जिया सोललनवा कि भवन मां के भाग जागल हो। हे ललना लाल होई है अरे कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। दादी के तरफ से हम लोग कहेंगे क्या? जुग जुग जिया सोललनवा भवन मां के भाग जागल हो। जुग जुग जिया सोललनवा भवन मां के भाग जागल हो। ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। और कहना चाहेंगे